आज हमनी के ओ सुपरफूड के बारे में बात करब जा जवन की आपके थायराइड के कम करे में मदद कर सकता। त आई एकरा बारे में जानल जाव। 1. मछली। अगर रवा गैर शाकाहारी बानी त मछली के अपना आहार में जरूर शामिल करी। एकरा में ओमेगा 3 फैटी एसिड होखेला जवन की थायराइड से जुड़ल सूजन के कम करे में मदद करेला। इहे ना थायराइड के चलते बाल गिरला के समस्या के भी कम कर देवेला अवुरी त्वचा के चमकदार बनावेला। ऐसे थायराइड के कम करे में मछली खइला फायदेमंद हो सकता। 2. सेब। अब सेब के बात कइल जाव। सेब में पेक्टिन नाम के फाइबर होखेला जवन की शरीर से हानिकारक विषाक्त पदार्थ के हटावेला अवुरी थायराइड ग्रंथि के स्वस्थ राखेला। इ पाचन तंत्र में सुधार करेला अवुरी थायराइड के चलते कब्ज के समस्या से राहत देवेला। ऐसे थायराइड के नियंत्रित करे खातिर रोज एक सेब खाई। 3. ग्रीन टी। ग्रीन टी भी थायराइड के कम करे में मदद करेला। एकरा में मौजूद एंटीऑक्सीडेंट मेटाबॉलिज्म बढ़ावेला जवन की थायराइड के चलते वजन बढ़ने के नियंत्रित करे में मदद करेला। संग ही थायराइड के चलते होखे वाला मानसिक तनाव के कम करके शरीर के आराम के एहसास करावेला। ऐसे अगर थायराइड के कम करे के बाद दिन में 1-2 कप ग्रीन टी जरूर पिए। 4. दही। दही खइला से थायराइड ग्रंथि के ठीक से काम करे में मदद मिलेला। इस शरीर में कैल्शियम के मात्रा बढ़ावेला जवन की हड्डी के मजबूत करेला अवुरी थायराइड के चलते होखे वाला कमजोरी के दूर कर देवेला। अगर आप शरीर में थायराइड हार्मोन के कम कईल चाहतानी त दही के अपना रोजमर्रा के आहार में जरूर शामिल करी। 5. शकरकंद। अब शकरकंद के बात कईल जाव। एकरा में बीटा कैरोटीन होखेला जवन की शरीर में घुसला के बाद विटामिन ए में बदल जाला। ये विटामिन थायराइड ग्रंथि के ठीक से काम करे में मदद करेला अवुरी थायराइड हार्मोन के स्तर के नियंत्रित करेला। शकरकंद खइला से थायराइड के कुछ लक्षण जैसे कि शरीर के थकान अवुरी कब्ज कम हो सकता। त थायराइड के समस्या के कम करे खातिर शकरकंद जरूर खाई। त दोस्त लोग, अगर रवा थायराइड से जुड़ल समस्या से जूझत बानी तह सुपरफूड्स के अपना आहार में जरूर शामिल करी। अगर रवा सबके ही वीडियो पसंद आयल त एकरा के लाइक आ शेयर करे के मत भूली आ हमनी के चैनल के सब्सक्राइब करी।